Salnwi saltham romwi thakphlaiya khe watwi phaimani bai Bishalgarh thana tei Mohila thanao hapkha twi hamya. Phasalo a thaino berai nainani thangkha Sipahijola hangkhorni SP. A salo twi hapjak Bishalgarh thanao berai nainani thangwi Sipahijola hangkhorni SP sakha, thana bisingni twi rankha hwnwi. Phiyaba twi ranmani yagulo a thanao sap khlaijaknani bagwi naikol ojamani bwkhaktwi khungsa fire engine bai twi rwkajaknai hwnwi. Abo hai kheno thanani manwi khwnwi deramungo kwlaima bo daktino swnamnani bagwi chaitongnai hwnwi. वगैरह दिया है, क्लीन की और पानी पूरा काम किया। तो अभी मैं टैंकर भेजेगा तो इसको पानी कहाँ से? आज ये जो बारिश की वजह से फ्लडिंग हुई थी पूरा विशालगढ़ एरिया में, और उसके दौरान तो थाना के इधर भी फ्लडिंग हुआ है। तो उसको देख के अभी बैरक्स का और थाना का क्या हालत है, पूरा ये देखने के लिए आया था। तो हम लोग पहले से इसमें टच में था, तो फिर हम लोग मॉनिटर कर रहे थे। तो एक वुमेन थाना के अंदर पानी घुस गया है। अभी तो वाटर लेवल पूरा कम हो चुका है, तो अभी पानी नहीं है, लेकिन बारिश की वजह से जो मिट्टी वगैरह, सिल्ट जो बोलते हैं हम लोग, पूरा हो चुका है। इसीलिए हम लोग लाइन से एक पानी का टैंकर भेज रहा है और वो यहाँ पे आदमी को भी भेज रहे हैं कि उसको क्लियर करने के लिए। इसके साथ साथ हम लोग फायर डिपार्टमेंट से भी बात किया, तो वहाँ से एक पानी का ये टैंकर लेके फिर हम लोग उसको भी साफ़ करा देंगे। और जो जो जहाँ पे बैरक्स का, खास तौर के जवान बैरक्स जहाँ पे टूट गया हुआ है, यहाँ पे बारिश की वजह से दिक्कत हुआ है, उसको हम लोग इमीडिएट बेसिस पे, तो वो नेक्स्ट एक दो हफ्ते में इसको पूरा रिपेयर करवाने के लिए देख रहे हैं, तो इसलिए मैं यहाँ पे। सर, डैमेज कितना कितना हुआ? डैमेज तो देखिए, तो स्ट्रक्चर के लिए, तो खास तौर के विमेन पीएस का स्ट्रक्चर के वैसे कोई दिक्कत नहीं हुआ है, लेकिन जवान का बैरक जो है, दो बैरक्स में काफ़ी ज़्यादा समस्या हुआ है, जहाँ पे साइड पे पूरा बारिश की वजह से पूरा मिट्टी अंदर से कट चुका है, तो इसको हम लोग तुरंत रिपेयर करने के लिए कोशिश सर, इस फ्लडिंग के दौरान किस तरह से ऑपरेशनल किया गया सर? इसके दौरान जैसे आप कल भी हम देख रहे थे, तो हम लोग सोनामुरा के उधर भी गए थे। पूरा यहाँ पे जो स्टेट का एसडीआरएफ का जो है, तो टीएसआर बटालियंस का, सिविल पुलिस का ये डिप्लॉय किए थे। इसके अलावा असम राइफल का भी डिप्लॉय किया था। इस पे जैसे फ्लड सिचुएशन को देखते हुए एनडीआरएफ से भी हम लोग एक प्लेटून को मंगवाए थे। तो पूरा इसको ये करके थैंकफुली यहाँ पे लोकल का सिविल एडमिनिस्ट्रेशन से भी और लोकल लीडर से भी हमको काफ़ी अच्छा कोऑपरेशन मिला है। इसमें पुलिस ने भी काफ़ी रोल लेके हम लोग इसमें मेहनत किया है। अभी तो स्थिति ठीक है, तो होपफुली हम लोग आशा करते हैं कि और अभी बारिश ना हो तो शाम तक स्थिति और कंट्रोल में आ जाए। थोड़ा पानी बाल्टी भर के लाते हैं, फिर डालते हैं। Bishalgarh ni simi Ashish ni kokthum, Chini Khorang.